सामळेवाळ देव देवतार छ। तमारो सेवक भाईयो, अबे ताणी पहिलो भाग म सामाजिक आचो गोकेरो भला फेकेरो, दुसरो भाग जेर पेढा खान पचायो सेवा, अभी तिसरो भाग म जो सुरुवात करू छु, ई 59 भाग नंबर, इच कृष्ण बाल लीला आपणे समोर म सुरुवात करे प्रयत्न करू छु। आप से बेटे जको, सामळे जको, से आशीर्वाद दियो, हमार भजन मंडळीन आशीर्वाद रखाड़ियो, मार पुटलार आशीर्वाद रखाड़ियो, तमार सेवकेन नेहमी सेवा घडाते रियो, असे तरेर म भगवानेन प्रार्थना करतो हो कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व तुम्हा लोका। पंढरीनाथ भगवान की जय, सेवालाल महाराज की जय, सामा दादा की जय, जेठालाल महाराज की जय, सावजी की जय, वसंतराव नाईक की जय, गुरु प्रेमदास महाराज की जय, भाई सब संतन की जय। ओम नमो नमो रा गणपति गणेना, ओम नमो नमो रा गणपति गणेना। गणपति गणेना, नमो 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 रा गणपति गणेना, नमो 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 रा गणपति गणेना। ओम नमो नमो रा गणपति गणेना। गणपति गणेना, नमो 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 रा गणपति गणेना। से बुद्धि बुद्धि श्री श्री वसेवाळो, असो बुद्धिदाता, बुद्धि ये गाडी चलायवाळो, वेळ सूचक वेळ सुचायवाळो, असो श्री गणेशाय नमः। गणपतीन वेद, शास्त्र, पुराण, साधु संत करताणी से आपण उन नमस्कार करते हुए, मार भक्तजनेन, हमनेन सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, तू एक गाडीरो मालक करताणी। ओम नमो नमो रा गणपति गणेना। ओम नमो नमो रा गणपति गणेना। ओम नमो नमो रा गणपति गणेना। हात जोडाना करा दोनों धावा। ज्ञान बुद्धिरो भंडार भरता रे तार दुआ। हे बजरंग बली। गणपति गणेना। गणपति गणेना। सेवाधारी भाईयो, भगवानेर नामेर चिंतन करो, भगवानेर नाम ध्यान करो, आचे साधु संत संगती माई रो, आचे विचारे वाळे लोकुर संगती माई रो। अरे जदी तमार जीवनेर उद्धार वच, तमारो भुईरो उद्धार वच, तमार समाजेर उद्धार वच। अरे शुद्ध नाईक ठिकाणी कच, शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गवती। अरे जमिनीम आचो बी पेरिया, झाड आचो निकळिये, आवरे जळिये, तू तमा, अरे साडे हातेर घरेरे माई, अरे भगवानेर नामेर बी रात दन चिंतन करो, तमने सद्बुद्धि सद्विचार मळच, हूँ भगवानेरो नाम। ओ नमो नमो गणपती। भाईयो, ये कुण बोलरो छ? आपणे लागेच पत्तो। अरे बोलेवाळो कुण छ? सांभळेवाळो कुण छ? देखेवाळो कुण छ? हाँ? कुण छ? अरे ऊ परमात्मा छ। सारे जग विश्व भरन मालक छ। म्हणजे कुण? ई तारी माई जो बोलरो, अरे आवाज आतारो छ। पण दिसारो कोनी। ये शब्द निकळरे छ कती, कतेती? अरे जना हम सावकारेर नगरेम बेस्याछा, जना ओ प्रकार संसारित छ, ओ पापी, ओ ध्याने आपण बेसा, करताळ वर्षामा आपण धावा करा। ओम नमो नमो गणपती गणेना, ओम नमो नमो गणपती गणेना, ओम नमो नमो गणपती गणेना। ए जे साधु संत वेद पुराण आपणे जीवेर हितेर वात केच, आगो वात कोनी के, हानु कने सांभळे, हानु साधु संत के, अरे दारू पियो, याडी बापेन भांडो, उई वागो, उई रो, हानु के आपणेन कोनी कोनी, अरे वो तो तळमळेती के, अरे याडी बापेर सेवा करो, याडी बाप देवता छ, अरे भगवानेर नाम चिंतन करो, ओती तमार सद्बुद्धि मळच, सद्विचार मळच, व्यसनेती छेटी रो, आपणे हितेर के आपणे हितेर। करतानी, ओ मा जगदंबा देवीन अरदास करू छू। मा देवी, मा देवी जगदंबान जे बोले छ, तेन आपण सद्बुद्धि काचा, सद्बुद्धि आणि शुद्ध बुद्धि, सद्बुद्धि आणि दुर्बुद्धि, ये दी छ दी ये घरेर माई। पण सद्बुद्धि तयार वच को आणि दुर्बुद्धि तयार वच को। आप सद्बुद्धि जर विचार जर दिने, रेणो, बोलणो, चालणो, प्रेमेरो, आचार विचार, ओती सद्बुद्धि निर्माण वच। आणि जर हमारो खाणो पिणो बिगड़गो, बोलणो चालणो बिगड़गो, रहन सहन बिगड़गो, वो तो दुर्बुद्धि वच, आणि ये जीवन जिंदगी सत्यानाश वच। करता तो ओती सावध हो, आणि सद्बुद्धि मळे सारू, ओ मा जगदंबा देवी सामू प्रार्थना, मा देवी सामू। ओर शिवाय पान सुद्धा हाले नी, ओर शिवाय पान। आणि सारी खेळ वरो, सारी खेळ। आणि एक आसामी सावकार जो कोण जतरा मांगा उतरा देना कच, आणि एक सावकार जो कोण 100 रुपया मांगा तरी देई नी। कहा, कहा, येर आपण जाण करा, करता वो याडी मा जगदंबा सामू धावा, मा जगदंबा सामू। तार कृपा हमारे पे हो, हमारे पे। तारे कृपा बिना चाले नी गाडी, मा जगदंबा दुर्गा भवानी याडी। तारे कृपा बिना चाले नी गाडी। तारे कृपा बिना चाले नी गाडी। ए भैया, तारे कृपा बिना चाले नी गाडी। तमारो सेवक, ओ मा जगदंबा देवीन प्रार्थना करू छू। ए याडी, ए माता, हमने जो भूल वेरी छ, हम जो भरमे फसरे छा, हम भूलच, भूलच, हम भरमेम छा, हमेन वाटोच, हम घरदार बंधा लिदे, खाय पेन सेवा तर मोजच, करता वोर भरोसो छेन, कोनी कोनी, करता एके ठिकाणी कच, अरे देव झाला पाठमोरा, नुसते विघ्न येते घरा, करतानी, तारे गुरु बाबेन झाले तारे, जगता माधव भवानी आडे। तारे गुरु बाबेन झाले तारे, जगता माधव भवानी आडे। अरे केरे माया करेनी। वंदन बाबा तारो वेरेनी। तारो गुण गावा माता। अरे अर्जुन क्या बलवान, समय बलवान। अरे अर्जुन मुळ्या करतानी भगवान काम करायो। ई जो कार्य छ, वो महाजगदंबा देवीर छ, वो सती मातार छ, वो सरस्वती मातार छ। समोर करतानी, ई बोलायवाळ वाणी, बोलरी रे बोल वाणी। तारी दुर्गा बिना बोले गारे। जागृत वेजाओ। हमारे वसंतराव जाधव, आचाराम तांडा, जिल्हा निजामाबाद, मेरे सामने हमारे भजन मंडळीन 50 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, म दुःख वाटच, जना संत के ठिकाणी कच, बोलत आहे जना दुःख ना डोळा, म्हणून एक डोळा येत असे। भाईयो, एका आपण, अरे जर ये वातेर जर हा विचार न करिया, धार्मिक वातेर विचार न करिया, जीवनेर विचार न करिया, तर तार केन समजावाळो कोण छ, कोण छ? अरे कोई मळ कोनी, मळ कोनी। करतानी हम नाचे कूदे मन हसी मजा मत वेळ बितन चली जाय। आपण काई कायमेन रे नाय वाटत काई। करतानी वो मायाडी सामू प्रार्थना करा। जे भाग नंबर 59 म आपण समोर सुरुवात करेवाळो छूं, बालकृष्ण लीला। तो मेरे भाइयो, अंगाड़ी मा याड़ी जगदंबा देवीन प्रार्थना करते हो। मेरे भाइयो, जना देखो गोपाल कृष्णेरो खेळ, जना गोपाल गोकुळेरो दूध, दही दूध, लार एक बार सबसे भाग, गोकुळेम काना चोर, एक भाग हो, वो नंतर ई दुसरो भाग, गोपाल कृष्ण बाल लीला, आपण समोर दुसरो भाग देरो छूं। सबसे शांतेर भाग सुद्धा मारे सामती सात भाग वे प्रसार वे चुके। इसे तमार कृपाती छ, तमार आशीर्वादेती छ। जना गोकुळेरो दूध मथुरान जाव, मथुरान जाव जना एकदम गोपाल कृष्ण से संगुड़े नेन के लागो, अरे दही, दूध, लुणी, घी, ई तो आपण जीवन वस्तु ताकतेर छ, ताकतेर। ये से जर बार चली जाय, तो आपण काई खोड़ीन बाटी ती बाटी खाया, अरे आपणे म्हणजे ताकत आयेर वस्तु छ, हम ताकत गमा दिया, पण हम बीमारीन लड़ा कूदिया, दुश्मनेन लड़ा कूदिया, पण तम हानु करो, काई ई जो मथुरान जो दूध दही लुणी जाव छ नी, एन तम वेचेर, ये जे गवळण ले जाव छ नी, एन तम बंद करो, वेचेरो बंद। अरे बंद घर घर जाओ, आणि जेर जेर याडीन को, याडियो, हमने दही, दूध, लुणी खायेन दो, आणि उरो जो कोण वेचो, असे तरे, आणि वो, आणि घर जातानी मांगो, वो जर न दिये, तो तम मार लारे, हम तमने धाप धापन लुणी, दही, दूध, घी खरावतो, घी। असे तरे से संगतीन पेंड्या, सुदामा, वाकड्या, बोबड्या, सेन कळान को, सेन कळान। आवो, आवो, मारे लार, आवो रे। भगवान कृष्णेरो उद्देश आपण कळो कोनी वे। देखो ओरो उद्देश कसो। अरे जना ऊ काई कच, तर जे ताकेर वस्तु छ, जीवनेम शक्ती लायेर वस्तु छ, तमने मरतानी जीवन करेर वस्तु छ। संतांच्या साथी मिळे मिळो मार्ग गती। बाये। देखो, अरे दही, दूध, लोणी, घी, येन मळेवाळ काई नाई, येन मळिये। तम जना एकीरो मेळो रकाडियो जना, एकीरो मेळो रकाडियो, एक घोडो रकाडियो, अरे नवनिंद्रिय एक बात करियो, हम घर माई रेवाळ कुटुंब एक रियो, गामे माई रेवाळ से नायक कारभारी असाम एक पद्धती रिया, जना हमारो गाम आदर्श बणिये, घर माई रेवाळ कुटुंब, ओरो घर आदर्श बणिये एक पद्धती रिये तो, आणि ये नियो नवइंद्रिय एकी रिये तो, जना येर आदर्श बणिये, असे तेरो गोपाल। श्रीराम राठोड, पोलीस पाटील, लोणावळा तांडा, एरे सामती 50 रुपया आशीर्वाद। ओज प्रकार हमारे श्रीराम शाहू महाराज यादव, लोणावळा तांडा, एरे सामती 50 रुपया। ओ साथोसाथ हमारे बळीराम राठोड, लोणावळा तांडा, एरे सामती सुद्धा 50 रुपया, असे तरे से भजन मंडळ देन आये छे। धन्यवाद। जाओ, जेर जेर घर जाओ, याडी, काकी, दादी, नानी, बाई, बेनेन को, याडियो, अतरा दन वेची जकोण वेचे, अब आमन खाय तो, उरे जकोण बापे तो वेचो, असे करे, अनु केताणी, आये गोपाळ जेर जेर घरेन। दही दूध मांगे रे खायेन। मांगताणी मारो दावे। अरे भाई। एक निया, हम घर गे, हमारी याडी दादी काकी मांगे, हमने तो दही दूध तो पूरी काई खायेन मळो कोनी। पण मात्र देख, कोई गाले लार मार मेली छ, कोई पुढे लार मार मेली छ, हमेन खायेन मळो कोनी। पछ काई? कोनी केळो हमारो केनी कोनी भायो रे। आता रे होतो भगवान कृष्ण शिकेला, कन्हैया, तू केरे ती हम गे, मांगे, हमने तो मळो कोनी पण मार खाना है। देखनी हमार गाल फुटे से, हरे गाल मेरे धारे गाल मेरे छ, पछ काई, पछ काना काई कच, काना केरो सेन समाधान। वेचे दही दूध अडावा देना। केरो दूध मारे लारे। आओ, आओ, मारे लारे। ठीक छ, तमने दही दूध लोणी खायेन कोनी मळो, ठीक छ, आपण एक अट्टी करा। मेरे भाइयो, काई करा? ओ दही दूध जो मथुरान जाव छनी, आपण से मेळेर मेळ जातानी, ओंदे दही दूधेर वाट अडावा। अन वंदन का, ए याडियो, ए भेनो, ए बाइयो, हमेन हमेन दही, दूध, दुनी आंगाडी खायेन दो, अन उरो जकोण वेचो। कारण जो शक्तिवर्धक वात छ, वो आंगाडी हमेन दो, हमेन ना। म्हणजे काई, अरे दही, दूध, लुणी, घी, ई शक्तिवर्धक, अरे दुखेना बीमारीन लढा देवाळ वात, अन हमार काम, क्रोध, मद, मच्छरेन लढा देवाळ वस्तु हमारे सत्य विचार छ, भगवानेरो नाम छ। असे तेरो गोपाल कृष्णेरो उद्देश। पछ काई, पछे मेळो लेताणी, वो गवळण माते गवळण लेताणी, वेचेन मथुरान जारी, मथुरान। आणि भगवान कृष्ण से मेळो लेताणी समोरती चलो गो, समोरती। आणि काई केच? दही दूध हमेन खायेन दो, याडी खायेन दो। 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 मेळो लेताणी घुमरेगे, ये माते गवळणेर माते, हाना, दही दूधेर, हाना मुळ्यांगे तेरेन के लागे याडियो। ए माताओ, हमेन दही दूध दो, पछ काई, वो मानेन तयार छेनी, कबुला छेन तयार छेनी, पछ काई, दही दूध वेचेन दिने वाटण। मार मार काकराना फोड लाग माता। अन बंद करो वेचेन खायेन दो याडी खायेन दो। दही दूध हमेन खायेन दो याडी खायेन दो। दही दूध हमेन खायेन दो याडी खायेन दो। हमारे भजने बद्दल हमारे संजय महाराज, नजीक पांगरी तांडा उर्फ प्रेम ज्योति नगर, असे तरेर धन्य हमारे नगरी वाळेन, हमारे नजीक पांगरी वाळेन, हमारे संजय महाराज, हमारे जगन जना भाइयो, ऊ नजीक पांगरी तांडो नाम चेंज करताणी प्रेम ज्योति नगर, असे तरेर आवडाव जरो प्रेम, ओरे बदलेर माई, तालुका बदनापुर, जिल्हा जालना, एरे साथ। प्रेम ज्योतिरो अर्थ कळो कोनी वे, पण धन्य हमारे नगरवासीन, हमारे नजीक पांगरी वाळेन, देखो उंदरो उद्देश, प्रेम म्हणजे काई? अरे प्रेम भगवानेती करणो, प्रेम ई ईश्वर रूप छ, अन प्रेम करे सारू माई क्रोध जगाणो, ऊ प्रेम ज्योति। ए भाइयो, हम तमार दही दूध माठ फोड़ानी, तम हमार याडी छो, हम तमार छचार छा, फक्त तम समजन लो, खर वात ओळखन लो। अरे, वेद कथा कथा छो नाटक माई, बासरट बातेर माई, कोनी कोनी, अरे शक्तिवर्धक जे वात छ, तमार बाल बच्चान शक्ति पुष्ट बनाओ, व्यसनेती छेटी रखाड़ो, एर माई तमारो स्वाभिमान छ। केरो छोरा, केरो बेटा। हमारे जगन महाराज नजीक पांगरी, येर सुद्धा फार मोटो वाटा छ। आदर्श गोकुळ नगरी करे, हमारे नजीक पांगरी जो प्रेम ज्योति, हमारे संजय, हमारे जगन, हमारे साहेबराव जी, ओतेर से परिवार, हाँ, से वेताणी भाइयो, खरोखर, बरं, आजच कोनी, मन तो वाटा आज 15-20 वर्षाची बात, आज ताणी प्रेम टिकातो लाणो, नंतर काही काही जण देखाचा, लोक बातच चटक घेणार, बातच चटक घेणार, पण धन्य वंदेरो विश्वास, धन्य वंदेरो अढळ भाव, विश्वासे माई भयंकर से आता आवच, पण वंदेर विश्वास डळमळे कोनी दिने, करताणी हमार भजन मंडळीन 100 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। कीर्तन। कालारे मुंडे प भाईयो, ओलारो ऊ उद्देश। काला म्हणजे काई फार मोठ ताकद छ। काला, अरे कशाला जन्माला आला? जर आम्हाला ही गोष्ट जर कळत नसेल, ही वाट जर कळत नाहीये, काला, तो पण जन्म आपल्याला काही फायदो? काला काही, अरे सर्विकार काला कर, व्यसनेर बाजू हटा। अन नऊ इंद्रिय एकोबा कर, तार घर आदर्श कर, गाम आदर्श कर, अरे समाजेन दुःखे प संकटे प दासन जो, असे सरेरो, ऊ काला। ए कना, बस कर अब तर। हम तार काई वात सांभळेला तयार छेनी। हम काई दही दूध बेचेर बंद कर दा। हम काई भीक मांगा का? हमार घरदार केर भरोसे चलावा? आज भी काई काई मनक्या तोरम छ। हे साधू संत कच। अरे, एक जकोण किडी रे किडी, किडी जकोण एक झाडे चढती चढती गी, अन कागला जकोण माळो मांडरो होतो। जना किडीन केन लागो, मामा, ए मामा, ये झाडे कोणता लागो, माळो मत मांड रे लागो। ए, जना काई कच, ए भाळजी, तू जो क लागो, बडी ज्ञान देवा, नानकीस किडी छेनी, ज्ञान देवा, बिचारी होटो पर्यंत दिग्याई। काई दनेर बाद, आप देख रे छेनी, आपण आवडा गार गोंडाणो, हवा आणि पाणी खूप छ। असे तरेरो, पछ ऊ कागला वो तो माळो मांड दिनो, पछ वो तो जकोण वर पिली पिला आवेगे, कागला आणि कागली रेन लगे। आयो असो अवधान, छुटो धुंदान, पडो झाड, झाडेर माई वर बाल बच्चा मरगे, बीर मरगी, अन रेगो एकलो, एकलो रेर बाद में पछ आयो फरतो फरतो, अन पछ वो किडीन कच, भाणजी, भाणजी, वो वेळा तू की क लागो, पण म मानो कोनी, अब तरी क लागो। जना वो किडी कच, मामा, ए मामा, अरे तोन जना सदरेर वेळ, जना कोनी तू वात मानो, अब तो बीरई गमाना को, बाल बच्चाई गमाना को, अरे घरदार गमाना को, बन बन फरतो छी, अब काई को। करतानी समजन लो, वळखन लो। हमारे संजय राठोड, बैरापुर तांडा, जिल्हा निजामाबाद, येंदेरो फार प्रेम, आर्दने वंदीदने फोन करू करच, बापू, काई चालरो छ? ऊ फोन करे जना म कटाळ जाऊ छु, पण वरो कोनी, वरो प्रेम। अन वडा वडा एक छंद, ढोलकी वजायर सुद्धा, ऊ सुद्धा निजामाबादे सामू, बैरापुर सामू, अत्यंत उत्तम ढोलकी वादक छ, ढोलकी वजाव छ। वरे सामती सुद्धा हमार गजानन 100 रुपया आशीर्वाद। असे तरेती वो के लागे कन्हैया, हम तर काई वात मानानी, हमार वात छोड, नतर हम कौशल किया। तम देखो नी, गामे में जर पार्टी री, तो माई माई का फायदो नच। कोण कोण है? मो जान के दी, मो पार्टी में भरते। भाई हो देखो तम, कसे उद्देश, असे तरेर भगवान कृष्ण कचो, कन्हैया, हम तार कौशल किया, आणि तो वरो सारू वरो जन्म हो, केरो भगवान कृष्णेरो, अन्याय प्रतिकार करे सारू। करतानी, असे तरेर खेळ म्हणजे खेळ। मानेनी, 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 जातानी जकोण ये गवळण, यशोदा याडीन कच। ए यशोदा मैया, ई तारो छोरा, हम नाकी जीव आवगो, वात मानेन तयार छेनी, वात मानेन तयार। हमार दही दूधेर माठ फोडना को माठ। दही दूध वेचेन जाय देनी, वेचेन। समजान कर, समजान। याडी छोरा, अतरा खोडीला पुरो करच। हम कटाळगी, कटाळगी। करतानी, याडी तारो की जना है, काई केळा तर रोजा। घरे मा जाना चोरीती, दही लुणी कारो। वाटे पजाना आडा ए, दूधेरो माटा फोडारो। 10 5 सोबती नाना लेताणी। जोडीलो छोरा तारो लढाई आवा लगाताणी। भाई, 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 भाई। ए भैया, ई छोरा, हाव वाटे तो आडायो, आडायो, पण ई काई करच? 10 5 सोबती लेताणी, पछ सारी हमार नगरी नाचूच, गई धिंगाणो, धूम काळ मचा नाकोच। पण ई आयडिया काई कीदो? गोपाल कृष्ण खायेन देनी, पियेन देनी, करताणी 10 5 सोबती लेला, अन जे जीवत ओर घरे मांगड चलो जावा। अन जाताणी, ओ बाई दूध रातला, खाला, पिला, अन ये जे घरे माई लढाई को लगावा, सासू बोडी सुती वी है, मुर्दा तो बोडी रे मुंडे लार लगाया आवनी, अन सासू रे मुंडे लार लगाया आवा, अन गर्दी आवा, परभात दन निकळे आवा, सासू जवळ दही आणाय सारू हांडी टेकेन जाव तो दही छेनी, तेना ऊपर बोडी क, ए छोरी, ए माई दही कुण लगो, कुण खागो? तो बोडी मुंडे लार दही, तेना ऊपर, ओ कृष्णार नाम लोचो, चोरी ती खागो करताणी, अन तू खाकान तार मुंडे लार लागलो छ। जे तो सासू रे मुंडे लार, तेना बोल, मा, ए मा, मन काई काई की तू तो चोरी ती खावती। अशा तऱ्हे घरे में लढाई लगाया आवा, लढाई। 10 5 सोबती रे, नाना लेताणी। खावा जातो खावा, ए, नाचा दुसा करताणी। जोडीलो छोरा तारो, ए, लढाई आवा लगाताणी। अशा तरेरो घराणा ओ यशोदा मैया सामू, पण भगवान कृष्णेरो उपदेश ओ नगरी वाळेन कळो कोनी, लोकून कळो कोनी, ओनच खराब केन लगे, ओनच चोर केन लगे, मग ओन के लागे, ए यशोदा मैया, ए याडी, ये नगरीम हम रा, का जावा? छोर, बस ठीक छ। अब हम नगरी छोडन जावाछा, नगरी छोडन। नगरी छोड छोड काना, ए काना मुरली वाळो रा। अब जावाछा नगरी हम छोड छोड काना, ए काना मुरली वाळो रा। हा, भाई वा, भाई वा। हा, हा, ई तार गोकुळ नगरी पडी। अब छोरा काई मानेन तयार छेनी। पछ एनेर माई भरम र, एनेर माई भरम र, ओळख कोनी र, थोडी लोक समज, उद्देश कोनी ओळखे। पछ काई? नाकी आवो जीव भारी, छोडेनी तारी चोरी, के के ना तो तोलहारी, महिमा काळेनी तारी। हम जावाछा नगरी हम छोड। आज भी देखो तम, घरे माई मनक्या काई खरो रो। अब जसे नाच दुसरो नाच राखतो। ए छोरा, अरे सुरो रखा रे। अरे डोकरा काई करते? हमार घर काई हमने कोनी करतो। वो खराब दिसावतो। आचो केवाळो क्या? खराब दिसावतो। असे भगवान कृष्ण। ए यशोदा मैया, हम कतरा कराना केतो ना। और बोले भाई, कतरा कतरा ही भाई लाए। पण तम कोई वातेना विचार करेवाळ छेनी। करता नी? हा? नाकी आवो जीव भारी, छोडेनी तारी, छोडेनी ओर चोरी, के के न तो तोलहारी, महिमा काळेनी तारी। असे बामण लोक, वो गवळ्या लोक, अनु केतानी काई गाडी बळद तयार कर लिदे, गाडी बळद में बसाड भर दे, पछ काई भीड लिदे गाडी जोडी, वाट पकडे जंगल झाडी, केरे काना सौंगडी, काना केरी यशोदा याडी। बसाड भर लिदे, बामण लोक, गवळ्या लोक, पछ निकळे वाटेती, वाटेती ओने बसाड लेतानी, अब एक कानाती आपण पकडागे, ए नगरी राखोनी, करतानी, असे तरेती। भीड लिदे गाडी जोडी, वाट पकडे जंगल झाडी, केरे काना सौंगडी, काना केरी यशोदा याडी। ए गवळ्या लोक नगरी छोडतानी गाडी भरभर निकळ गे। जना ई वार्ता यशोदा याडी काने चली गी। सौंगडी आतानी पेंडा सुदामा वागड्या गोबड्या से काना रे केला, काना, तार काना रे ती, ए से नगरी लोक छोडन चले गे। जना यशोदा याडी ओ कन्हैयान कच, कन्हैया, ए काना, गवळ्या केरे काना, गोकुळ नगरी भटकरण, भगवान कृष्ण रे रे ना धारे वो तो नगरी छोडवना। पछ काई सदे कदे नगरी छोडन गे काई? केनी दोष देन जावतो। पछ केला, अरे, वो कृष्ण बलरामेर जोडी। भाईयो, हा, सारी गोकुळ नगरी भट्ट कर नाके हो। वो दोई भाई काई आछे छ काई? देखो नी तम। भाईयो, नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिला मेळ। बैलगाडी दी चाकेती चालच, घर बाई आणि भिया चालच। ई घर 3.5 हातेर ते, हा, मन बुद्धी रच। जो, अरे सूर्य आणि चांदा, दन आणि रात, कृष्ण आणि बलराम, राम आणि लक्ष्मण, अरे समाजेमा काम करे सारू जोडी रच। अशा तऱ्हे कृष्ण बलरामेर जोडी लोक तोल देन निकळे नगरी बार। हो सारी नगरी। यशोदा मैया कन्हैयान बलाई, कानान बलाई, ओनरेन केला, कन्हैया, ये तारे दोष, तमार दोई भाई दोष देन ये सारी नगरी छोडन जारे छ। ई दोष काई आचो छ काई? कोनी, कोनी, जा, जो तू। आणि वने ना, वो गवळ्या लोकुन, बामण लोकुन, हे होटो फेरला, होटो फेरला। तारे न तो तारे दोष रे जाय, तारे दोष। पछी काई कीदो, ये तो गाडी भिडन वाटेती जारे ते। हा, तो वाटे आधी मधी चले गे। ई भगवान कृष्ण लार लार चलो गो, लार लार। अन काई कळा फैलाय, देखो नी तम, ओंदेर जेर जेर गवळणेर जेर जेर माल, गाडी पूरी करी, गाडी हाकाल रे, गाडी। अन ओर माई कळा काई फैलायो, काई माया फैलायो, गवळण भूल भुलायो। पाणी तरस लगायो, पाणी पीन मंगायो। गाडी धूर करी रे ना, गाडी डोलायो, आसो मुरली वाळो, बंसी वाळो रे, ऊ गोकुळे मा रानी वाळो रे। देख मया, कसो हो? ओ गवळ्या उलर मालक नी, गाडी हाकाल रे ना। ओ गवळणेन देखो तरस लागे लगाडो पाणी। आणि ओ गवळण कसो उलर मालक, मालक, हमेन तरस लागरी छ। तू पाणी ला, हमेन पियेन। से गवळ्या गाडी उभं काढ दिले। ई काई कीदो, उंदर गवळ्या से रूप लेतो। वो तो पाणी लेन चले गे। आणि ई गवळ्या आवे, आणि खूर करी वेगो। के रे? ओ गवळणेर गाडी पर करता। गाडी जे जारे तेनी छोडतानी गवळ्या पाणी भरेन गे। अब ई गवळ्या रूप लेतानी गाडी बेसतानी गाडी होटो फेर लिदो। अब ये तो गाडी पाणी भरेन होटो ना आना देखो रे। या पर गाडी कुण ले जारो होटो? जना वो कहता, "ए, तू कुण छी? हमार गाडी होटो भरेन ले जारो छी।" असे करती मार गाडीरो मालक मन कचेरी दाका। गवळ्या करत का भूका, दूरी करी दुसरो एक। असं करे रे खेळ, आजी तिथे कर, आसो मुरली वाळो। मुरली वाळो रे, ओ गोकुळे मा। ओ गोकुळे मा, झोला रे लाळो। आसो मुरली वाळो, मुरली वाळो रे, ओ गोकुळे मा। आधे मध्ये काई भरलाय पाणी गवळ्या, दाटे आये म्हणून हात पकडन हेट खींचे, धक्काबुक्की करेन लगे, तू कुण हमारो गाडीरो मालक? जना ऊ केलागो, म मार गाडीरो मालक, वसोच गवळ्या, वसोच रूप वेगो, अब वो धक्का मारन हेट खींचलो तो दुसरो गवळ्या ऊपर उभे जाव, गाडी पर, ऊ दुसरो दुरकरी हाकारे लग जाव। असे तरेर ये गवळ्या आकीती देख रे, आकीती देख रे। असे तरेर खेळ गवळ्या। बोलो, बोलो राय। गोकुळेमा, ओ गोकुळेमा कान्हा निराळो। मालगाडी मालक, मालक तेरी जागा। वा, वा, वा। गवळ्या करत का भूका, दुसरी दुसरं तयार एक। हा, हा, हा। असं तरेर खेळ गवळ्या, आकीती देख रे, आजो मुरली वाळो। बंसी वाळो रे, आवो गोकुळेमा। वा, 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 वा। कान्हा निराळो रे। असं तरेती एकमेकेरी झटापटी चालगी। पछ ये जे गवळण गाडी बेटी ती, वो परेशान वेगी, वो हैरान वेगी, वो रे केला। गवळण केरी, गवळण वेगी हैरान, पति देव कुणारे ना। के सारखे दिसाना, केन करो समजना। ओ कनारी खेळ करणार, आजो मुरली वाळो। गवळण हैरान वेगी, वो मालक ई छान लगे। उरेन केला गाव काई, ई कसो खेळ, ई काई माया काई। असे तरेती वो गाडी लाय गोकुळ फेरना, कान्हा फेरो याडीना। ए वारे, भाई वा। तार वात पुरी वेना, लायो सेना भेळना। वा भाई वा, भाई वा। कोनी करू छोरी याडी, आजे दी बेना, कान्हा मुरली वाळो। बंसी वाळो रे, आवो गोकुळेमा। ओ गोकुळेमा कान्हा निराळो रे। आज हमारे कार्यक्रमेर माई बाहर गामेती आये जकोण हमारे प्रेमी, हमारे श्रीराम महाराज लोणावळा जिल्हा बीड, बळीराम महाराज लोणावळा जिल्हा बीड, श्रीराम महाराज जाधव, महाराज जिल्हा बीड, हमारे जगन महाराज, नजीक पांगरी, प्रेम ज्योति नगर, ओच प्रकार संजू महाराज, नजीक पांगरी, प्रेम ज्योति नगर तांडा, ओच प्रकार हमारे वसंत जाधव, आचाराम तांडा, जिला निजामाबाद, आंध्र प्रदेश, ओ सोबत आए हुए हमारे संजू महाराज, बहिरापुर तांडा, जिला निजामाबाद, ई सुद्धा नाही छ। हा, ओच प्रकार भाईयो, आज मारणार जे सौंगडी छ, नाही एकलियाचा खेळ म्हणून जमिला मेळ, हमारे जे भजनेर जे सौंगडी छ, हमारे ढोलकी वादक, हमारे परशुरामजी राठोड काळी गवळण, हमारे दिनेश जाधव अष्टा, ओच प्रकारे हमारे केशव भगत वनोली, मारणार जे मंडळ छ, भाईयो, हमेन आनंद वाटत छ, खुशी वाटत छ, त्याला मारणार बोलेवा, अरे हा बाप बेटा देखाचा, भाई भाई देखाचा, हा दारू जाग लाभिये, गजिपा जाग लाभिये, पण तमार समाज सेवा छ, तमार आशीर्वादेर छ, हमार याडी बापेर पूर्व पुण्य छ, गुरुदेव प्रेमदास बापू आशीर्वादेर छ, मेरे भाइयों। मारणार मार बेटा छ, मोटो बेटा मनोहर, दुसरो मुरली, तिसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो हमारे कार्तिक, आणि सोबत आए हमारे पोतो सुद्धा, हमारे गणेश चव्हाण, हमारे भतीजो, हमारे ओंकारदास चव्हाण, ओच प्रकार हमारे दयाराम चव्हाण, येनेर शेर वाटाचं, शेर वाटाचं। आणि कृपा गुरुदेव चंदन बाबा। ज्योतिराम पाड पुकार करलो रे जाणा, आसो मुरली वाळो। आजेरो कार्यक्रम कॅसेट नंबर 59 समाप्त वेगी। नवमीर मोके पर 2014 माईर कॅसेट समाप्त वेगी। असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय पांडुरंग, जय सती।